और एक रागणी महाराणा प्रताप के किस्से से रखूंगा। और मौका उस समय सै कि जब जंग मैदान में महाराणा प्रताप हार जाते हैं, क्योंकि बहुत बड़ी सेना थी बादशाह अकबर की। अब तो शक्ति सिंह को आदेश दे देते हैं। बताया जाता है कि शक्ति सिंह राणा प्रताप का चचेरा भाई था, प्रेमियों, जो कि अकबर की सेना में रहा करता था। अब तो बीड़े को ठा लेता है और दो चार सैनिक लेकर के हल्दी घाटी के मैदान में पहुंच जाता है। राणा प्रताप का एक सैनिक था झाला। झाला कहने लगा कि महाराज, आप अपने ताज को मुझे दे दो। प्रेमियों, ताज तार करके रख लेता है। अब तो झाला शहीद हो जाता है। सैनिकों ने समझा कि यही राणा प्रताप है, और राणा प्रताप एक पीपल की ओट लेकर के निकल जाते हैं। अब तो शक्ति सिंह जैसे ही राणा प्रताप को देखता है, अपने भाई के सामने पहुंच गया और तलवार निकाल लेता है। तो राणा प्रताप कहने लगे, अगर तूने भारत माँ की दूध पिया है तो मुझको आज घायल करके दिखा। लेकिन शक्ति सिंह, एक बात को मेरी को याद रखना कि मैं इस देश की मिट्टी के लिए कर रहा हूं और तू एक गद्दार है और गद्दार के लिए कर रहा है। प्रेमियों, एक बात के माध्यम से न्यू कहने लगे कि तेरे जैसे लोग, तेरे जैसे भाई नहीं हुआ करते। तूने भारत माँ का कत्ल किया है। और एक बात के माध्यम से किस तरह से राणा प्रताप क्या समझाते हैं और कैसे बताया भला। कुछ ना पार बसाए, ये जिस पे नर आफत पड़े, सब आदर घट जाए। हे रे सीना खुला मार भाला, तम गोद गुलामी की टिकण लगे। ओ भाई। और भारत माँ तै कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। और सीना खुला मार भाला, तमरा गोद गुलामी की टिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। ओ भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। और न्यू कह लगा, शक्ति सिंह, तुम्हारा धर्म बिगड़ गया है। अगर तुम में थोड़ा सा भी धर्म हो तो अपनी तलवार को निकाल करके मेरा कत्ल करके दिखा। किस तरह से क्या कहते हैं, बताया। अरे बिगड़ गया सत धर्म तुम्हारा। ओ बिगड़ गया। हुई थारे बल की, मिट्टी करी अशुद्ध पापियों। भारत के सुंदर थल की मिट्टी करी अशुद्ध पापियों, भारत के सुंदर थल की। और शक्ति सिंह थारी खाक हैसियत, तुमने माँ के आंचल की, गर्दन गिरी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। गर्दन गिरी हिमालय की और कमर झुकी विंध्याचल की। और शुद्ध सता गंगा जल सी, ओ, शुद्ध सता गंगा जल सी, जिन्हें पुरखा मत मटकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। हो, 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 हो। हो, हो, हो। हो, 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 हो। ला, ला, ला। हो, ला, ला, ला। हो, ला, ला, ला। ला, ला, ला। अरे खाली हाथ कठिन घायल मैं, खाली हाथ कठिन घायल मैं, साधन लेस तमाम है तू। मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। मैं आजाद सिपाही हूँ, मुगलों का एक गुलाम है तू। और मुझको झुका बादशाह जैसे, करता रोज सलाम है तू। मंत्र हूँ मैं गायत्री का, कलमा भी का कलाम है तू। मंत्र हूँ मैं गायत्री का, कलमा भी कलाम है तू। और मैं रजपूत हराम है तू रे। मैं रजपूत हराम है तू, दुर्गंध जरा के छिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। और इस ऐतिहासिक रागनी पे खुश होकर के 100 रुपए चौधरी धर्मपाल भाटी प्रधान सूरजपुर और 100 रुपए भाई ओमवीर बैसला महासचिव शिव मंदिर सेवा समिति और 100 रुपए आदरणीय बिरम सिंह नागर जी और 100 रुपए विजेंद्र ठेकेदार जी और 100 रुपए भाई राजपाल भड़ाना और 100 रुपए भाई विनोद भाटी सिकंदराबादी और 100 रुपए भाई राजपाल खटाना जी और 100 रुपए जगदीश भाटी एडवोकेट, उपाध्यक्ष शिव मंदिर सेवा समिति। इन सभी दानदाताओं के लिए बहुत बहुत धन्यवाद। और न्यू कह लगे, रे शक्ति सिंह, अगर मैं मर भी गया तो इस भारत माँ के सपूत पर, भारत माँ के लाल पर हीरे फिकेंगे। अगर तू मर गया या तू जीत गया तो तेरी जीत पर भी आंसू पड़ेंगे। किस तरह से? तीसरी बात के अंदर कवि ने के लिख्या भला, के बताया? और 100 रुपए अरुण चौधरी जाट, वो भी 100 रुपए खुश कर देते भाई साहब के लिए बहुत बहुत धन्यवाद। अरे राणा मरया मुगल जीते, राणा मरया मुगल जीते, तेरे कान बधाई को तरसेंगे। देश में मातम गूंजेगा, मुगलों में रंजन परेसेंगे। देश में मातम गूंजेगा, मेरी चिता जले, मेरी चिता जले चित्तौड़ कोटी और दिल्ली में नरहर सैंगे। चिता जले चित्तौड़ कोटी और दिल्ली में नरहर सैंगे। तेरी जीत पे आंसू बरसेंगे, तेरी जीत पे आंसू बरसेंगे, मेरी हार पे हीरे बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। और कई सौ रुपए दे चुके हैं। हमारे साथी हैं, हमारे साथी कलाकार, हमारे भाई हैं, बहुत ही अच्छे कलाकार भी हैं, भाई सुंदर घोड़ा जी। और 100 रुपए से फिर हमारी पार्टी का मान सम्मान करते हैं। भाई के लिए एक बार जोरदार ताली का स्वागत करेंगे, जोरदार ताली से। इधर 100 रुपए भाई बिजेंद्र ठेकेदार, उपाध्यक्ष शिव मंदिर सेवा समिति, वो भी कई सौ रुपए पहले दे चुके हैं और 100 रुपए और भाई बिजेंद्र ठेकेदार। और न्यू कह लगा, रे शक्ति सिंह, आज मैं देश के लिए अपनी जान न्योछावर कर रहा हूं, लेकिन अगर तू मेरा भाई है, तू मेरा भाई है, अगर तुझ में जरा सी भी इंसानियत है, तो मेरा एक वचन तुझको पूरा करना पड़ेगा। तो शक्ति सिंह के हाथों से तलवार गिर जाती है मेहरबानों, और राणा प्रताप न्यू कहने लगे कि मैं इन मुगलों के हाथ से नहीं मरना चाहता। शक्ति सिंह, अगर तू अपने भाई को चाहता है तो तलवार निकाल करके मेरा कत्ल कर दे। प्रेमियों, एक बात के माध्यम से राणा प्रताप किस तरह से क्या समझाते हैं और लास्ट में क्या लिखे भला। ओ शक्ति सिंह मुझे मार के तू, ओ शक्ति सिंह मुझे मार के तू, भाई का फर्ज पुगा देना, मेरी और चेतक की लाश मुगलों से दूर हटा देना। मेरी और चेतक की लाश मुगलों से दूर हटा देना। और तुर्कों से मेरा अंग छुआ के मत ना पुण्य घटा देना। दोनों देश, हम दोनों देश, हम दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। दोनों देश शहीदों को एक चिता के बीच लिटा देना। इतिहास में नई छटा देना। इतिहास में नई छटा देना। गुरु शरणदास कवि लिखण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। भारत माँ से कह दूंगा तेरे पूत दाम से बिकण लगे। और सीना खुला।